बर्तन धो दिए? तू धो दे बेबे, मैं माँ ने पाणी दे आऊँ। ले, पाणी तो मैं दे आऊंगी, धो दे उनने। तेरा जोर लग जागा? ये तो जब मैंने सारा काम कर दिया रसोई का, जूठे बर्तन ए तो हैं, वे तो तन्ने धोणे पड़ेंगे। बेबे, मेरे तै ना होवे इतना काम, ना मैंने अपने घर ने करया। के बात हो रही है? माया मन्ने बर्तन धोण की कहवै है। आए बहू, के बात है? या जब तै इस घर में आई है ना, तन्ने खस्सी लगा रखे इस गेल्या। माँ, क्यों? तन्ने मेरे तै या बात नहीं कहनी चाहिए, तन्ने इससे तै या बात कहनी चाहिए। अरे छोड़, मैंने जिंदगी देखी सै। बेरा माँ। हाँ। जिंदगी देखी ना माँ। भाई। फैसला ना लेंदी। मेरा न्यारा होने में कोई दिक्कत नहीं माँ, सिर्फ मैं न्यू सोच रहा था, इसका और ब्याह कर देंदे ना, तीनों भाई बराबर हो जाते, कोई दिक्कत ना थी। ना बाकी सारा देश न्यारा हो, कोई बात नहीं। अरे सुना। ये 2 मिनट में फूक जाए। धार धुर काढ ली थी डांगरां की? कोनी काढी इब्बे। लात मारे थी, वा माखी बैठे थी गावड़ी। तो पंखा चला लिया, लात मारे थी तो धूम निकल लिया थोड़ी। थम कित जा रहे थे? मैं तो एक बार पानी बदलण कर लेना। क्यों झूठ बोलो हो? क्यों? सवेरे तो बदल के आए थे। अरे तो ये पानी उसमें चले जाएगा, दूसरे किल्ले मोड़ के आया हूँ। ठीक सै तो। ये क्या आँख में मारेगी? कोनी मारूँ, धारां का टेम हो रहा, न्यू करो, ये लीकड़े तुड़वा दो तावले से, फिर काढांगे दूध। ए तेरी का, चार लीकड़े तोड़ने हैं, मैं तुड़वा दूँ। क्यों, के हो जाएगा? ये बुरा कोई गाम राम का है देखणिया, जो थारी बेइज्जती हो जाएगी। बेइज्जती की होती घर का काम में? फिर? धार धुर काढ दूँ, तो तोड़ ले अपनी ये। जाओ तो वो कर लियो। पहले तन्ने टूटी टाटी मिल जाया करती। हाँ, टूटी टाटी ना थारी माँ तोड़ के ल्याया करती। माँ बेच ज्यादा तोड़ के। अक थारी बोड़िया तोड़ के ल्याया करती। मैं टूटी टाटी मिल जाया करती। ये भी जोर पड़ा है, हाँ? हाल चाल तो उनका बूझो, जिनने पूई पाई मिल जाया करती खाण ने। अच्छा। और? जोर तो तेरा पूरा पड़ रहा बाकी। ठीक सै, जाओ। जाओ। धार काढ ल्यो। जाऊँ तो गए तो काढ ले, टालो जाऊँ, काढनी पड़ेंगी। काढ ल्यो तो, टाइम कोनी मेरे धोरै इतना। रोटियां का करूंगी। सब्जी दिखती कोनी, लाकड़ी तोड़न लाग रही, जाके तो बनाऊंगी। चल ठीक सै, फिर धार काढ दूंगा इतना। और वो है ना, जांडी ने छकवा दियो खेत में तै, ये लीकड़े को चाले ना, रोज भरोटे ले ले जाने पड़े इनके। हाँ, ये चार लगाने पड़े, मैं लाकड़े एक लारे पंडा छूट जा, मेरी खुभात बढ़वा दे, मेहनत कर ले थोड़ी, किम्मे नाम नहीं देगा। ना, मेहनत थारे कुणबे नै करी है, मन्ने के कदे करी है। अक्षय। हाँ माँ। अरे क्या में लाग रहा तू? ये टाइट करो, बार बार निकल थी नल की, पानी ऊपर चढ़ जाएगा ना। अच्छा। मैं तेरे ताई धोरै गई थी तो बढ़िया है। छोरी बतावे है। क्या, किसकी छोरी बतावे है? अरे उनका पड़ोस में सै एक छोरी। तो फिर तन्ने क्यों बतावे है? अरे तू भी तो कुंवारा सै, मन्ने जिक्रा कर दिया था उसका आगे। मैं कहा अक्षय का ब्याह करवा दे किते छोरी हो ढंग की। के बात माँ, उन दो के लाडू खाए बड़ी भी शुगर हो रही है, सेहत के नहीं? तो फिर के हो गया? तेरा होगी, वा भी इसी आओगी। कोना तसल्ली बैठी, भरोसा है, मेरा तो विश्वास उठ गया ना, पता है। पागल जिसी बात ना करया करे, हाथ की पांचों आंगली बराबर कोनी होती। आड़ै तो सारी पांचों पांचों बराबर हो रही है, देख लिया मैंने ढंग। बेटा, नू किस तरह पार पड़ेगी? वो भाई खेत म्हारा गाम की गाम आके पूछा ही। अरे एक बाबूजी तो विदेशी हो रहा है, जाके बैठ गया। ऐसा ही काम हो जाया करे भाई, सारे अपने काम में बिजी हो जा हैं। माँ, बढ़िया गुजारा हो रहा अपना, तन्ने कोई दिक्कत आने दूँ हूँ? तो तू अकेला के के करेगा? इतना कर लेंगे, कोई बात कोनी, बाकी मैं न्यारी ना करेगी जो आओगी। और कद तई करेगा? के बेरा हिसाब और कर दे, तन्ने एकली रहना पड़ जा। हाँ, जणू तो मैं उरे बैठी रहूंगी। फिर? मरूंगी के मैं? बड़ना ने अपना घर देख लिया, बिचला भी अपना घर देख लिया, मैं भी अपना घर देखण लग गया, तो फिर तू बैठी रही यार एकली। देख, किसी बात करण लाग रहा है। देख, हाथ जोड़ लिए, समझ जा इतना मैं, मन्ने ना कराना प्रथा, ना मन्ने जरूरत बन्नो की। तो अपना बढ़िया गुजारा हो रहा, न्यू चल जाएगा। इसके अलावा कोई बात हो तो बता। ना, मन्ने तो यही बात करनी थी। तो मन्ने इस आगे बात करनी कोनी माँ। अच्छी बात करे है, बता। घर का काम में लगे रहोगा? काम भी करो बाहर का, फिर घर का भी करो, और मैं कद ले बैठी रहूंगी? एक बात बताओ, ये बाल छोटे छोटे करवा देते हो, गंजा कराना जरूरी था? देखिए बस इन्हें एक बार गर्मी में परेशान होगा सही से, छोटे बाल बढ़िया लगेगा। यार, एक मेरी बात सुन लो कान खोल के, इन्ने थोड़ा बहुत समझा दो। पूरा दिन शरारत करे है, मैं घर का काम करूँ, इसने संभालूं। पड़ोसी होंगे के संभालने, बालक से करे करे संभालूं। जरूरी था जामना, नहीं संभाला था तो। मन्ने तो जाम दिया, पर आपका भी तो फर्ज बना है ना। और फिर रही बात, आप तो यो डरे सै, मैं आप तै रोटी सब्जी बनाने की कोनी कहती, एक सिर्फ डराने की कहूँ थोड़ी बहुत। सुनो के? हाँ। बात तो सुनो। अरे बोल लेगी भी। मैं न्यू कहूँ थी, माँ ने बुला लो ना। के बात, माँ की याद आने लगी? याद की तो के थी, बस न्यू था, इन्हें संभाल लेती, घर का काम में हाथ बढवा देती, और तो के था। यार, किसी बात करण लाग री तान्या, किस मुंह तै बुलाऊंगा मैं माँ नै उरे? कोई जरूरी थोड़ी ना हमने न्यू कहनी है, काम करवा दे आके। आए पाछे उसतै आप्पे कोनी रह जा काम करे बिना, काम आप्पे कर लेगी। चलो ठीक सै भाई, बाकी मेरा तो कोई मन कोनी कि मैं माँ नै न्यू कहूँ, माँ उरै आ जा। कह दियो नै, जी कोनी लाग रहा म्हारा, छोरे का जी कोनी लाग रहा, किमे हो कह दियो। हाँ, ये तो सही, पोता का प्यार तो आवेगी और किमे नहीं तो। चलो। नाटक होंगी। देखां, करां फोन माँ धोरै, मान जाएगी तो। ठीक सै तो। अर मैं क्या करूँगा, तैं कह दिए। मैं कह दूंगी फिर। और क्या, तेरा फिर भी फोन करण का फर्क सै। ठीक सै तो फिर मैं नहीं, वो दूध प्या ल्याऊँ। प्या ल्या, ऑस्ट्रेलिया जाके रसोई में दूध लेना लिया, छोड़ दे नड़े। बैठ जा। दूध प्या ल्याऊँ। मन्नै सारा काम तो दूध जिमा का आणा इन्हें। हाँ, राम राम माँ। हो रही सै राम राम। अरे, तू कती ए भूल गया, एक बार भी फोन कोनी करया तन्नै। माँ न्यू क्यों करण लाग रही? मैं खबर देता तो रहूंगा सारी अक्षय तै। अक्षय तै बात करे तू, तन्नै माँ की कती याद कोनी आई? माँ का हाल चाल ही पूछ लूं। याद तो आवै माँ, फिर मैं इसा काम कर दिया ना इब कि तन्नै दुखी कोनी होणा पड़ेगा, इब तै मेरे दूर ए कोनी रहोगी। इसा के कर दिया रे? माँ, देख, छोरा 2 साल का हो गया, अर तै इब तक एक बार भी घर नै कोनी आई है, ठीक है? तो मैं न्यू कहूँ था, आ जा ना, अक्षय लिया छोड़ जाएगा तन्नै। अरे, मेरा भी बहुत जी कर रहा था, मेरे पोता नै देखूं, लाड करूं उसके, फिर तमने एक बार भी मेरे से बात करी कोनी। माँ, मैं के करूँ, मेरी ड्यूटी इसी है माँ, मन्नै टाइम ही कोनी लग गया, मन्नै तो कोई प्रोग्राम भी कोनी करा छोरा का, तन्नै बेरा इस चीज का। तो ठीक सै बेटा, मैं आऊंगी, अक्षय तै बात करूंगी, दिखां। तो बात के करनी है, अक्षय नै लिया, तन्नै छोड़ जाएगा, फिर चल जाएगा, कोई बात कोनी। ठीक सै बेटा, और तेरी बहू तो राजी है ना? सब बढ़िया है माँ, आ जा तैं फटाफट सवेरे, ठीक है? ठीक सै। ठीक है माँ, राम राम। राम राम। माँ, तू ये कर रही है मेरे लिए जिद्दी ना, मन्नै ऐसा लागे है, इसी पार बसाऊंगी भी। अरे पागल हो रहा के? देख, कितना मन करके तो उन्नै बुलाया है, इब जाऊं भी ना। अर इंसान तै गलती होया करे, कोई बात कोनी, ठोकर लाग गई, अकल आ गई उनमें। देख माँ, कदे अपणा ठोकर लग जाए, 2 दिन रख के फिर भजा दें। किमे कोनी होवे। चल माँ। हाँ। अच्छी बात। चल। के करण लाग रहे हो? के करण नै, पंजेब धरूं था इसमें। अरे तन्नै बेरा यार, माँ आण आली है, तो कम से कम आज तो सूट पहन लेती। किसी बात कर रहे हो, आपनै नू कोनी बेरा? माँ नै बेरा है, ये सब पहरूं हूँ, नॉर्मल है। चुन्नी गेर ले तो गला में, वो देख गेट भी बाज गया, मन्नै लाग आगी दिखा माँ, गेर ले सब। विक्की। माँ। हाँ भाई। आ जाओ, बैठ जाओ। राम राम भाभी। राम राम। क्या हाल भाई? अक्षय, ठीक है। तू क्या हो गया? अक्षय, तू क्यों परेशान होया? सीधी बस आवे थी, माँ ए आ जा अर खामखा में डबल भाड़ा और लग गया। बहू, यो मन्नै छोड़न थोड़ी आया है, यो भी उरे रहोगा। घर में कौन है? कोई कोन्या। माँ, तू इसकी बात नै गलत ना ले। इसका कहने का मतलब यो है कि घर में भी तो कोई माणस रहना चाहिए। आजकल चोरी चकारी सौ चीज चालने, तन्नै बेरा है इस चीज का। वो तो अपना घर नहीं इसा के पड़ा है जो चोरी हो जाएगी। अच्छा माँ, एक चीज और बता मन्नै, इब उरे यो एक ए कमरा है मेरे पे, इब उरे किस तरह तो रवांगे सारे, किस तरह के करांगे बता। कोई ना भाई, मैं समझ गया, माँ सही कहे भाई, बड़ने भाई कान चला जाऊंगा मैं, क्या दिक्कत है? अरे, वो तो फोन करके भी ना पूछता कदे, नू किस तरह चला जाएगा तू? मैं चला जाऊंगा, वो तो बस तेरे ऊपर गुस्सा हो रहा है, तन्नै कह दी थी बाहर रह ले। हाँ, तो सही है, यो उठे अपने आराम तै रह ले, क्या दिक्कत सै माँ? ठीक है भाई, और परेशान होंगे बिना तू रह उरे आराम तै। रोटी राटी बना दे, खा के चल जाएगा वो। ना भाई, मैं रास्ता में खा लूंगा, ठीक है। क्यों, रास्ता में क्यों खा लेगा? घर कोनी? खा के चला कोई ना भाई, शाम हो रही है, बात वो है, फिर लेट सेट हो, बस कोनी मिला। अरे, तो पानी भी कोनी पिया, नू किस तरह? क्या हो गया माँ? अपन पिया कोन्या था बस स्टैंड पे? फिर उरे आके तो पी, प्यास कोनी लग? जूस बनवा दूं। ना भाभी, कोनी परेशान है। माँ, फिर लेट हो जाएगा, फिर तन्नै बेरा है साधना का। ठीक है। भाई कान चले, मैं फोन कर दूंगा, ठीक है? ठीक सै बेटा। आराम से जाइए। चल माँ, ठीक है, तो बैठ, मैं तन्नै तेरे खातर जूस बना लाऊं। ए, ना ए, मैं कोनी पीऊँ जूस जास। क्यों? जी सा खराब हो रहा है, मैं थोड़ा आराम करूंगी। चल ठीक है, तो लेट जा। ठीक सै। के जूस पी लूं बता? अक्षय सब तै छोटा है, लेकिन बहुत समझदार है। बेचारा आया था मेरे गैल रहण खातर, आती ए ना पाणी ना चाह, माजना सा मार दिया छोरा का। इब के करेगा? कुलदीप अर कन जाओगा तो के बेरा उसकी बहू भी नुए सुना दे, जिस तरह इसने कह दी। मेरे तो देख्या कोनी गया, बेचारा का मन दुखी हो गया बहुत। देखी जागी भाई, 2-3 दिन रहूंगी उरे, फिर चली जांगी अपने। ऊं तो इनने भी सारी जिंदगी होगी दिखावा ही करया है, थोड़े दिन मैं भी कर लूंगी, फिर अपने बेटा धोरे चली जा। भगवान। हाँ, बर्तन तो मांज आई बेटी। माँ, थोड़ा करवा दे, मेरे तो हो कोनी रहा। के कपड़े इतने कोन लागती के? हाँ। करवाइए थोड़ा सा। थक रही हूँ बहुत घणी। नहीं माँ, कपड़े की तै तो कहूँ हूँ मैं, और के कहूँ, ले करवा दे। ले दे। चढ़, चढ़। विक्की कित जा रहा है? आड़े हैं, बाहर हैं। बेटी, वो कपड़े धोने थे और आधे रह गए, आधे तो मैंने धो दिए थे। तो आधे काल धो दिए माँ। आई, तू धो देती, मेरी तो माँ, ये भी बता, रोटी पानी का थोड़ा काम हो जाए, फिर बालक भी संभालना, मैं भी थक जाऊँ। बेटी, मेरे हाथां में दर्द हो, और जिस दिन मैं पानी में काम कर लूँ ना, खांसी हो जाए, जुकाम भी हो जाए। कोई ना, मैं दवाई मंगवा दूंगी आपके बेटे पर, क्यों टेंशन ले रहे हो? करवा दो मेरे नाम को जल्दी जल्दी, निमट जाएगा यो। ठीक सै। और अक्षय का फोन फान आया था के? ना, इबे कोनी आया अक्षय का फोन। आई, चिंता ही हो रही है मेरे तो उसकी। उसने भी नू नहीं के फोन करके बता दूं, पूछ लूं माँ तै के हाल सै, के नहीं सै। कर लेगा माँ, के हो गया, उसके धोरे तो ना आई थी तू। हाँ। इतना में तू एड़ा आई है, मेरे धोरे मन्ने बुलाई है। हैं, ऊपर तो आँख सेकणी लाग रही है। माँ ने सौ चिंता होवे है, तन्ने कोनी बेरा। ए, ठीक सै, पर कर लेगा फोन, कित जा है? ठीक सै। हाँ। ये करवा दे, चढ़ चढ़ घणे रह गए। और उसते दूध पियाना था। उसे तो मैं प्या दूँ हूँ जाकर, तू कपड़े भी पहन ले। ठीक सै। सारे काम मैं करूँ हूँ। नू भी कोनी के बुढ़ी लुगाई, इसके कान ध्यान दे लूँ। जब ताई हूँ दुखी कर रख्या, काम कर ले काम। तान्या। हाँ माँ। बेटी, मेरे तो काम कोनी होता, आज आसंग कोनी कती। तो माँ, मेरे ते भी कोनी हो रहा, मैं के करूँ, नू बता। मैं देख, घर में भी काम कोनी करती, अक्षय ही करया करे। फिर माँ, अक्षय करे तो आड़े कर ले, के हो गया जब? मेरे गोड्डे में भी दर्द हो रहा है, मैं किस तरह पोछा मारूं? माँ, मेरे भी पायां में दर्द है। थमने ये प्रेम में थोड़ी बुलाई हूँ मैं, काम खातर बुलाई हूँ। बेरा पाट गया मन्ने। माँ, किसी उल्टी बात करे है। और के बेटी, आई हूँ ना, उस दिन तै काम में लाग रही हूँ। थारे कती भी नू नी कि माँ सै, माँ पे काम ना करवावां। माँ, इसी कोई बात कोनी, ठीक। छोरा ने भी राख ल्यूं, घर का काम भी कर ल्यूं, रात ने इतनी वारी सोऊं हूँ और सवेरे 4 बजे ठा दो थम। तो माँ, देख, काम करने के टाइम पर ठानी पड़ेगी, के करां? अच्छी बात ना बेटी, तेरी माँ बराबर सूं मैं। तो माँ, फिर क्या हो गया कि बिजली पड़गी तेरे ऊपर? काम कर लेगी तो तेरे हाथ गोडे चालते रहेंगे, या चीज भी सोचूं हूँ मैं। हाँ, मेरे चालने जरूरी है। अपना इंतजाम कर ले तू, पछताओगी एक दिन। माँ, के बकण लाग रही है? जल्दी जल्दी कर ले, फिर बर्तन भी धोने हैं, बर्तन भी पड़े हैं। बेटी, दवाई भी खत्म हो रही है मेरी। कोई ना, मैं तेरे बेटे ने कह दवा दूंगी। ठीक सै। आगे मैं चा चू प्या दे, कित गई? विक्की। हाँ माँ। आ रे। इतनी झूठ क्यां तै बोली, नू बता। के हो गया माँ, के झूठ बोल दी? झूठे बोली कि माँ तू आ जा, अपना पोता ने खिलाइए, जी कोन लाग रहा म्हारा तेरे बिना। तू मन्ने साफ साफ नू कह देता कि माँ, मन्ने काम करवाना है, मन्ने नौकरानी चाहिए। मैं मना थोड़ी करती, अपने बेटा का घर का काम करना मन्ने। किसी बात करण लाग रही है? सही कहूँ हूँ, आई हूँ ना, उस दिन तै काम करूँ मैं। थारे कती भी दया कोनी। माँ, एक बात बताऊँ तन्ने, मन्ने तेरे तै बहुत बड़ी बात लुको राखी है। मैं तेरे तै बताना कोनी चाहूँगा, पर इब तू नू करे तो मेरे पे देखी कोनी जाती। के लुकोया तन्ने, नू बता। माँ, तान्या के अपेंडिक्स बता रखी डॉक्टर ने, और उसने सिर्फ रेस्ट करना है, इसके अलावा कुछ कोनी करना। अरे, इतनी बड़ी बात मेरे तै छुपाई, बता देता। सिर्फ इसे मारे माँ तन्ने काम करना पड़े है, नहीं तो मैं तेरे पे काम करवाऊंगा क्यों रे? अच्छा भाई, मैं तो किमे और ही सोच गई थी। अर देख, अक्षय का ना फोन आया, के बेरा वो कित रहवे है, भूखा है, प्यासा है, मन्ने कुछ नहीं बेरा उसका। घणी चिंता हो रही है बेटा। तो माँ, वो तो फिर भाई धोरे रह जाएगा ना, भाभी रही, भाभी दे देगी उन्ने तो, आराम तै रोटी राटी मिल जाए आराम तै, कोई दिक्कत थोड़ी है। तन्ने बेरा कोनी के कुलदीप की बहू किसी है, मन्ने कोनी लागे कि वो पानी की भी पूछती होगी उसने। और वो इतना भोला बेटा है मेरा, तन्ने तो बेरा ही है उसका, बहुत शर्म करे है वो। सही है माँ, मन्ने बेरा, इब तन्ने बहाना चाहिए जाने का। उरे थोड़ा काम करना पड़ रहा है ना, जब ये काम ढूंढ रहे रचा है तू। ना, ढूंढ रहे की बात कोनी बेटा, देख मन्ने सबकी चिंता है, कोई बात कोनी, मैं दो दिन और रह के ना, मैं देख काम कर दूंगी, फिर मन्ने जाना ही पड़ेगा। मन्ने तो थम तीनों प्यारे लागो, बता। माँ, जो बात है ना, वो मन्ने बता दी, और कोनी जाना तो कोनी जाना, बस उरे रहना है। बेटा, एक दो दिन जा आऊंगी, संभाल आऊंगी छोरा ने, फिर मैं आ जाऊंगी। माँ, या मर जाएगी फिर सही हो जाएगा के? ना नू कहते हो कि इसने मरण दूं तो ठीक सै। के बोलण लाग रहा है? मैं तेरा घर थोड़ी उजाड़ूंगी। तो माँ रह ले थोड़े बहुत दिन, काम चल जाएगा, हो जाएगी ठीक, फिर चल जाइए। मैं के तन्ने उरे राखण की नू कहूँ, जिंदगी भर उरे रुक जा, मन्ने बेरा तेरा जी कोनी लागे उठे के बिना। ठीक सै बेटा, जै तू कह है तो मैं उरे रह जांगी, कोई बात कोनी। अक्षय, ये जींस वाली पैंट छोड़ दे, इब गर्मी पड़नी शुरू होगी, लोवर लिया। ले आऊंगा भाभी मैं। मेरे लिए पहर लिया यार, पड़ी दो तीन। कोई ना भाई, ले आऊंगा मैं। और ल्याण ने के इसके धोरे सै कोनी? तो इबे न्यू ना पहरता मैं। पूरा घर ना पड़ी होंगी ना। इसने ये सीजन नहीं चाहिए। ना, ना, इसी किमे कोनी। खेत में रहने का मजा सै के नहीं बता। मजा आ रहा भाई। उड़े घर ना घुटे रह दे भीतर। अरे सांझ आड़े खाट घाल दें भाई साहब, शिमला बरगा नजारा हो जाए। या तो फिर नू है, थोड़ी माँ की याद आ जाए कभी कभी। ना, हमने क्या हो सै? उनको माँ की याद आ जाए, फिर हमने कोनी आंदी। आप तो फिर भी कई दिन तक बाहर रहो नहीं। एक ना मजबूरी है भाई, तन्ने बेरा माँ हूँ छोह रह दी, फिर मैं जाऊँगा, माँ काम और दुखी होगी। माँ का फोन, माँ की क्या भाई? ठा लो, क्यों है? याद क्यों करती है। आप ही ने याद आ सके तो माँ ने याद नहीं आ सकती? हेलो। हाँ माँ, राम राम। राम राम बेटा। के बात माँ, नू उदास उदास क्यों रोणी है? बेटा, तू ठीक है? ठीक हूँ माँ, के बात है? नू बता, अक्षय कित है? अरे माँ। अक्षय ठीक है बेटा? हाँ ठीक है, मेरे धोरे है माँ, अक्षय, के बात होगी? बेटा, याद आ रही थी थारी। तो माँ, हम किते चले थोड़ी गए, याद आ रही थी, अरे हम भी। बेटा, मैं बहुत दुखी हो रही हूँ रे। क्यों माँ? मैं जिस दिन तै आई हूँ, उस दिन तै काम में ही लगा रखी हूँ, ना मेरी दवाई ल्या के देते, ना मेरे धोरे बैठते, कोई सा भी ना बैठता। विक्की तै कही नहीं फिर तने? मैंने विक्की तै कही थी, वो नू बोल्या कि है ना, तान्या की तबीयत खराब है बहुत ज्यादा, बीमारी बता रखी कोई उसके, ज्यादा काम ना कर पाती है माँ, तो तू उरे ही रह जा। अर उसने देखूं तो नू लागे कति ठीक ठाक है। पाखंडी है माँ वा तो। बेटा, मैं फंस रही हूँ, बता। तो तू कह ना सका माँ, मन्ने घर ने छोड़ दे बा, मन्ने कोनी रहना आड़े। बेटा, किस मुंह तै कहूँ मैं? विक्की भी मन्ने बहुत अच्छा लागे है, पोता ने खिलाऊँ हूँ अच्छी तरिया। बस यो ही दुख है उरे तो, सारा दिन बस काम करो, सिर्फ काम करो। तो गई ए क्यों थी माँ तू उड़े? बेटा, मैं नू सोची यो सुधर गया होगा, लेकिन ना, कोनी सुधरया। फिर माँ हूँ ना बेटा, करना पड़े है। और म्हारे ती भी बता दो। चल, मैं आऊँ माँ, मैं आऊँ लेण तने। आ जा बेटा। के बात होगी? के भाई? काम करवाऊँ उड़े माँ पे भाई, विक्की भी, उसकी घरआली भी। भाई, मैंने तो उनका जांदे रूप देख लिया था। और मैं तो न्यू ना बोल्या, बेरा के बोले मेरे तै जांदे, अक्षय, भाड़ा किराया लगाया, क्यों परेशान होया? आ जा और माँ, बस सीधी आओ है। और फिर या बात तो ना करे भाई मन्ने। बंटवारा है, उस दिन भी कह थी वा, अक तू चली जा, मन्ने तो काम करण की जरूरत सै ही कोनी, माँ रही, मेरा आगे आगे काम कराएगी। तन्ने बताई के मेरे तै या बात? तो भाई मैं कहा, चल कोई बात कोनी, तू सहन कर लिए, माँ तो खुश रहेगी। माँ किस तरह खुश रह सके है? उनका दोनों काम करवावां, उसकी लुगाई भी अर वा भी। कोन्या बर्दाश्त होंदी भाई, छोड़ इब, अर खड़ा हो, चल चालां। नाश कर दिया अक्षय तन्ने। माँ पे या भूल हो रही है, तेरे ते अलग करके, ना माँ का पूरा तेरे में है भी। आपां सारे इकट्ठे रह लेंगे, उन्हें रहने दे दोनों ने। माँ का तो जो है घर बालकां में भाई। तो भाई सोचे मत ना, खड़ा हो अर चल चालांगे। चाहे बेशक रात हो रही हो, इब्बे ले आवांगे। चल भाई। भाभी, गाड़ी करके ले जावांगे हम, अर इब्बे पहुंच जावांगे उनके। मैं भी चलूंगी। रहने दे, तू क्या करे, रोटी बना ले तू, मैं लेके ना, आऊं। मैं ना रहूं, मैं भी चलूंगी। आ जाएगी भाभी। ले चल लूं ना। सुना के तो आवां उन्हें। माँ। वाह भाई वाह, शाबाश। बीमार या है, रोवे तू है। बहुत बढ़िया। बैठे हैं। और टाइम देखो के हो रहा है। पैर दाब दे आप। भाभी, घणी सीरियस है, एडमिट करवाओ भाई। के बात भाई, एकदम नू किस तरह एकदम? चलो, एकदम। तो आगे। मैं भी पूछूं एकदम इतनी बीमार किस तरह होगी? तो दो जने सेवा करने ला रहे हैं। माँ तो रोवे क्यों है? के बात होगी? भी के अंदर करने लग गया? रो गए। रुक जा विकी, घणा तो भाई, एक मिनट। खुल के बोल माँ आज, ताकि इन्हें इनकी सच्चाई दिखा सकां। फोन करे माँ ने भाई। बता विक्की, तू मेरे तै काम कोनी करवाता के? तो माँ, के गलत हो गया इसमें? भाई, इसकी तबीयत खराब है, ठीक है, डॉक्टर ने रेस्ट बता रखा है, तो कोई बात कोनी, काम कर लिया तो। कौन सा डॉक्टर ने बताया? ले चल ना सर। सै कोई रिपोर्ट? के हो रहा है इसके? बता, अच्छी भली तो पड़ी है। अपेंडिक्स है भाई इसके। ये अपेंडिक्स इसके कोनी भाई, म्हारे कर दी तन्ने। तन्ने सोची कदे, जिस माँ नै ओड़ कर दिया तू, उसकी चिंता कोनी तन्ने। अरे काल आई है, इसके अपेंडिक्स की, सिर के दर्द की, सब क्यां की चिंता होगी रे। तो भाई, कोई सी बीमारी थोड़ी है, पूरा दिन लेटा रहे इंसान, काम ना करया जा सकता। अपेंडिक्स में कदे कदे दर्द उठ्या करे, हर दम उठेगे। अरे अपेंडिक्स है किसका? कड़ै कागज ले दिखा मन्ने। सै कोई कागज? थारा असली रूप तो उस दिन देख लिया, जिस दिन माड़ा आया था। मैं चल कोई बात नहीं, माँ के लिए तो इंतजार ना करेंगे। नू कोनी देखी इसने, अरे या तो बिराणी जाए सै। तू तो मेरा बेटा है, मेरा कोख तै जन्म ले रख्या तन्ने। शर्म तो कोनी भाई तेरे, इबे भी नू खड़े है बेशरम की ढाल। थोड़ी बहुत शर्म होनी चाहिए, डूब के मर जा। छोटा है, छोटा क्या तो मरे। अरे इतनी बुड्ढी कोनी हुई माँ, जो काम कोनी होगा, समझ गया? इब भी शर्म कोनी आती है? भाई, और मार। इब भी बोल रहा है। अरे डूब के मर जाना चाहिए, कितनी जगह पाओ तो तन्ने, हैं? ये दे देगी इतना साथ जिंदगी भर। अरे माँ तै बड़ी कोई चीज होगी धरती पे, हैं? एक तरह एक फोन पे आ गई। मैं तो कोनी ब्याह थी। और मन्ने कोनी बुलाई कदे काम खातर। अगले माँ ने बुला ली, इसका बीमार भी रही, सब की मैं तेरी भाभी ने काम करा है, अरे मन्ने कर लिया। अर तन्ने आड़े, अरे माँ जी कोनी लगता बुला लिया आड़े, अरे यो काम रे। झाड़ू पोछा बर्तन है, अरे हमने कदे घर ने कोनी करण दिया, ब्याह पहले कोनी करण दिया, ब्याह पाछे कोनी करण दिया माँ ते। क्या हो गया? तन्नू को क्या हो गया? क्या होगा रे भाई, इससे ज्यादा ही बोल। जहर दे दे और माँ ने। शर्म आओ है। अब शर्म आ गई, तुम्हारा भाई है। माँ, माँ, माफ करने के लायक तो कोनी मैं माँ। हो सके तो ओ भाई, ओ भाई, न्यू कर लेगी माँ काम, और करवा देंगे, हम भी कर देंगे। ले भाभी भी आ री, सारे काम कर देंगे। बैठो आराम से सेज पे, मत नाटक करो रे, मत मजाक बनाओ बेचारी का। भाई अक्षय, तू मेरे तै छोटा है, पर बहुत बड़ी गलती करी है मन्ने यार भाई। गलती तो जिस दिन घर तै गया था ना, माँ ने छोड़ के, उसे दिन हो ली थी। दोबारा तो तमने इसकी रेड़े माटी करी है। माँ, बंटवारा करे उस दिन कही थी न तेरे तै कि माँ या कोन्या पार गेरेगी, कोन्या बसावेगी, पर तन्ने काल की आईडी इस पे यकीन करा, जिसने कदे तेरे घर के तौर तरीके भी ना सीखे, और तन्ने मेरे पे भरोसा ना करा। आज आ गए ना मैं वे दिन। बेटी, मैंने सोची बिना माँ बाप की छोरी सै, इतना तो समझेगी। माँ, बिना माँ बाप की इज्जत दे तो माँ की कदर करनी कोनी जाणी। बेरा तो है कोनी, माँ बाप हो के हैं, माँ बाप की कीमत के हो है। विक्की, तू भूल गया, मैंने इस छोरे की पढ़ाई छुड़वा के खेतां में लगाया, इसने मेहनत करके थारी पढ़ाई पूरी करवाई। अरे, ये दिन देखण खातर। देख, यो कम पढ़ा लिखा है, पर माँ की कदर जाणे है। थम पढ़े लिखे, अनपढ़ तै भी भूंडे हो रहे हो, कदे इज्जत नहीं। माँ, माँ, गलती इंसान पे हो, अरे मैं तो तेरा बेटा हूँ माँ। गलती हो जा भाई, लेकिन उसका क्या तो गलती करे, खुद हो जा, कोई बात कोनी। मैं तो सुन सुन के, उसकी मान मान के गलती करी भाई। बेशरम, अपनी माँ को शर्म कोनी के तेरे मुंह पे? हे पायां में पड़ जा, जो थोड़ी बहुत भी इज्जत कदर जाणे है तो। भाभी, इसने के कहा है? गलती तो सारी मन्ने कर राखी है। नौकरानी कोनी मिले उरे शहर में, 10,000 रुपये लेगी, माँ ने बुला ले, रुपये कोनी लागेंगे। देख, छोरा भी बड़ा होता हुआ है, उसका भी खर्चा है, और फिर मैं भी आराम कर लूंगी। बुला ले माँ ने, बेइज्जती करवा के धर दी सब किते। पर या चीज दी थी ना तेरे, सोचना चाहिए था ना। इसकी सुनी ना, इनकी सुनी, इसकी सुनी भाई की। भाई, मेरे पे गलती होगी माँ। माँ, मेरे पे गलती होगी, मन्ने बेरा है, छोटी गलती कोन्या जो तू माफ कर देगी, पर मैं आगे तै कदे भी तन्ने इसा मौका कोनी देऊंगी। बेटा, कोई बात कोनी, बालक सो थम मेरे, बालकां तै गलती होए जाया करे, माफी कर राखियो मन्ने तो। माँ, माफ करांगे जब आड़े तै ठा लेंगे अपना टांडा टेरा, अर घर ना रहेंगे गाम में, सारे साथ रवांगे, कोई शहर में कोनी। हाँ, हाँ माँ, मैं रह लूंगी। ठीक सै, तू चल। चलो। बोल ही बे, नीचे बैठ गया, सुन्न हो गया के? अक शर्म आवे बात कहने में, चाल पड़ूंगा भाई। चलो भाई। चलो भाई, जी दुख पाओ तो रहने दिए भी। ना माँ, मैं चालूंगी। ये चौथे दिन ठाओ फिर बैग। साथ रवांगे सारे, और नाम ना ले दियो शहर का दोबारा। तो भाई, फिर तू भी मन्ने माफ कर दे। ए माँ, किसी बात करे तू, बावली हो रही के? मन्ने भी गलत ही करया बेटा। किम्मे कोनी करया, माँ बाप की मजबूरी हो, ठीक है? जब मैं नू न्यारा ना करती, तो यो काम होता ही नहीं। किसी बात करे तू? तू सब किमे संभाल लेता। किम्मे बात कोनी माँ, मेरे मन में कोई बात कोनी। तेरा बेटा हूँ मैं, समझूं तेरी मजबूरी, ठीक है? भाई। हो जाया करे छोटा में। इसने ले जाओ, मेरी तो नौकरी भाई, मैं तो आ जाया करूँगा फिर। नौकरी तो अप डाउन कर लिए, स्याणा बनने की जरूरत ना आड़े, ठीक है? जरूरी कोनी है नौकरी करनी पड़े, गाम में कोई छोटा मोटा काम कर लेंगे भाई। किम्मे बात कोनी भाई, ठीक सै, नौकरी इतने दिन हो गए लागे, ठीक कोनी छोड़नी। और काम धंधा के है गाम में, किम्मे कोनी, खेती बाड़ी संभाल लेंगे आपां, लेकिन वो तो अप डाउन कर लिए भाई। और दोबारा सुनने में आनी नहीं चाहिए बात कोई भी मन्ने, मैं फिर देख लियो अपना हाल के करूँगा। चल माँ। चल बेटा।